संगवारी हो, देखो सुबह के अभी के बजत हे, 6 बज गे हे, अउ ये तरफ एकदम धुंध छाए हे, अउ ये तरफ ना ओस अइसे गिरत हे कि पानी गिरत हे, अइसे लगत सीट में, देख सकत हो, सीट के ऊपर पूरा हो गे, पूरा धुआं धुआं हावे अभी। त संगवारी हो, देखो, ये जगह हमन सब झन ह आगी तापत हावन, है ना। त ये लकड़ी रात में एक प्रोग्राम होइस संगवारी हो, तो प्रोग्राम देखइया गाँव वाले भैया मन ह जलाए रहिस हे, त हमू मन सुबह उठ के देखेन तो बहुत धुंध छाए रहिस हे ना। त हमू मन थोड़ा से चलो आगी ताप लेथन, फिर जाबो घर, अइसे करके। तो ये जगह सब झन ह आगी तापत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। अउ पूरा सौघे लकड़ी ल जला दे रहिस भई ये मन तो। अउ ये तरफ फिर लास्ट मोमेंट के एक ठन वीडियो हो जाए, फोटो, अइसे करके ये सब झन ह फोटो खिंचाथन संगवारी हो। अउ ये मन सब्बो झन जोहार कला मंच के भाई मन हरे, है ना। सेवा, सेवा। चलो। जय जवान। सब झन वीडियो वीडियो बना हन, ओकर बाद सब झन अपन अपन गाड़ी में एदे निकलत जा संगवारी हो। तो ये मन ह पहले निकलिस हे ना, तो ये जगह देखो सब भाई मन अपन अपन गाड़ी में झंडा वंडा लगावत हावे। अउ एक एक करके सब अपन अपन रास्ता में निकलत हे, जे तरफ ले आए रहिस हे। तो मैं ह थोड़ा से वीडियो बना लेथों, अइसे करके ये तरफ भी वीडियो बना हों। फिर भाई मन निकलथे संगवारी हो, ओकर बाद हमन निकल जथन। देख सकत हो आप मन ह, आज तो बहुत धुंधरा छाए रहिस हे, रास्ता मन बिल्कुल भी नजर नहीं आथे। देख सकत हो खेत खार मन ह कइसे दिखत हे। तो चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो हमर आगे के ब्लॉग वीडियो में। अउ एक तरफ संगवारी हो देख सकत हो, पुल भी पार करेन ना, तो पानी बिल्कुल भी नजर नहीं आथे, धुंध छाए रहिस ओकर वजह से। अउ पीछे भाई भी बैठे, पापा अउ मैं छोटे सामने में। जय बैठे हैं। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। तो संगवारी हो, आज हमन ह, मतलब कल के आहन भई, आज नहीं आए हवन, तो जाते जाते घर वापसी करत हन, तो राजाराव पठार मेला दिख गे। तो हमन मेला समय आए रहेन, तो स्टॉल रहिस हे, तो ओकर वजह से अच्छा से नहीं देख पाने, अइसे करके ना देख लेथन, अइसे करके देवगुड़ी, बड़ा देवगुड़ी हे, ओती शहीद वीर नारायण सिंह के हे, अउ एती अउ हेबे, है ना। तो चलो आप मन ला दिखाथों, बने रहू, छोटे से वीडियो बना देथों आप मन के लिए। वीडियो पसंद आई तो मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताहू कि आप मन ला हमर वीडियो कइसे लगथे संगवारी हो। तो चलो बने रहो आप मन हमर आगे के ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, ये देखो शहीद वीर नारायण के प्रतिमा, अउ ए तरफ भाई ह बतात हावे, काबर कि यहू ह मूर्ति चित्रकला बनाथे ना, तो वो किस टाइप के बनथे, अइसे करके बतात हे। पर बाद बनाते हैं। अब ये तो ज़्यादातर देखो दुर्गा उर्गा वाला काम होता है। हाँ। थोड़ा भी ये काम है ना, इतना जन पठार हे, तेमे लगथे। अउ अभी जब हटिस तब पता चलत हे कि कितना बड़े हे, जहाँ तक नजर आथे पूरा पठार ही पठार हे, है ना। देख सकत हो, ये देखो। तो चलो ओती बर जाथन अब, है ना। अउ ये हरे संगवारी हो बूढ़ा देव पड़ापेन, है ना, देख सकत हो। चलो आप मन ला मैं घूम के दिखा देथों। तो ये हरे संगवारी हो, देखो, दूध कलश उलश सब ओ समय के रखा हे, तेमे रखा अच्छे से पंचतत्व के। मतलब का बोलथे सब? हाँ, चढ़ाथन वइसने वाले ना, पोरा वाले चढ़ाथे ना इसने। अउ संगवारी हो, ए हरे हमर राजा राव बाबा देवगुड़ी, है ना। तो यहाँ मतलब महिला मन ला जाना वर्जित हे संगवारी हो, यहाँ महिला मन नहीं जा सके, ओकर वजह से मैं भाई बोले हूँ, भाई थोड़ा से वीडियो बना के लाबे ना राजा राव बाबा देवगुड़ी के, अइसे करके। तो संगवारी हो, एला भाई बना के ला हे, तो ये जगह लिखा है बाबा राजा राव देवगुड़ी, अइसे करके। तो संगवारी हो, मैं बस छोटे से यहाँ से गुजरत रहे ना, तो छोटे से वीडियो बना लेथों, अइसे करके खाली समय के करके बना हूँ आप मन के लिए। अउ मोर आज की वीडियो पसंद आई संगवारी हो, तो मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ संगवारी हो कि आप मन ला हमर वीडियो कइसे लागथे। आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा जरूरत हे संगवारी हो, मोर चैनल ला सपोर्ट करहू, मया दुलार दूहू, है ना। वीडियो पसंद आई तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट में बताओ कि आप मन ला वीडियो कइसे लागथे। तो मिलथन कुछ अच्छा से वीडियो में।